जय राम जी की। स्वामी लीला शाह का दरबार है, जो भी आया उसका बेड़ा पार है। स्वामी लीला शाह वाणी में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 20 मई स्वामी लीला शाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है निर्मल कैसे हो। स्वामी लीला शाह महाराज जी ने कहा है कि मन को रोकने की कई युक्तियां हैं। सात्विक आहार का प्रयोग करने से भी मन सात्विक होता है। प्राणायाम के द्वारा भी मन वश में हो सकता है। प्राण मानो घोड़े की भांति है और मन सवार की तरह है। घोड़े को पकड़ा तो सवार को भी पकड़ा। जय राम जी की। अभ्यास और वैराग्य से भी मन निर्मल होता है। अभ्यास मन को सुमार्ग पर लाने को कहा जाता है और वैराग्य अर्थात खटाई। जय राम जी की। भगवान के भजन करने के लिए शरीर को स्वस्थ रखा जाए, अतः ब्रह्मचर्य का पालन किया जाए, क्योंकि वीर्य है शरीर में बादशाह, इसलिए उसकी रक्षा करनी चाहिए। जय राम जी की। तारीख़ 20 मई स्वामी लीला शाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे निर्मल कीअं थियूं। स्वामी लीला शाह महाराज जन चवनि था त मन खे रोकण जूं कई जगतियूं आहिनि। सतोगुणी आहार वापराइण सां बि मन सतोगुणी थिए थो। प्राणायाम जे ज़रिए बि मन हथवस थी सघे थो। प्राण ॼणक घोड़े मिसल आहिनि ऐं मन सवार मिसल आहे। घोड़े खे रोकण सां सवार रोकिजी सघे थो। घोड़े खे पकड़ियोसीं त सवार पकड़बो। जय राम जी की। अभ्यास ऐं वैराग सां बि मन निर्मल थिए थो। अभ्यास मन खे सुमार्ग ते आणण खे चइजे थो ऐं वैराग माना खटाई। जय राम जी की। भॻवान जो भॼन करण लाइ शरीर खे तंदुरुस्त रखणु घुरिजे, यानी ब्रह्मचर्य जो पालन करणु घुरिजे। छो जो वीर्य आहे शरीर में बादशाह, इन करे उनजी रखिया करणु घुरिजे। जय राम जी की। कंदो हर दिल ते राज आ, कंदो कंहिंखे न उदास आ, ओ बाबो पूरी कंदो आशा, कंदो कंहिंखे न निरास आ, ओ इहो गोविंद गोपाल आ, ओ रहंदो सभ जी संभाल आ। धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। नमः ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। गायत्री नमः ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य।